आज शुणा ओडिशार लोक कथा क्रम गल्प मयूरी। बरसा राणीर गोटाए सुना चिकमिक झील थिला, ता ना मयूरी। मयूरी की झील न कही नील परीटे कहले आउरी भल हेबो, कारण तार इंद्रधनु रंगर दुईटी डेणा थिला। देहर रंग थिला ठीक पद्म केसर परी कौल आउ नरम, आउ आखि दुईटी थिला दरिया मझीर गभीर जल परी गाढ़ नील। ता देहर रंग रोशनी रे समस्तंकर आखि झलसी जाउथिला। खाली तो तार रूपटी सुंदर नथिला, रूप को चाही गुण मध्य तार सुंदर थिला। से प्रतिदिन तंत पाखरे बसी सुंदर सुंदर कला मेघी पाट सबु बुणी करुथिला। से जरी कमकरा पाट सारा झलमल करुथिला रूपार जह्न आउ सुना जरीर तारा सबु। एइथिपई सरग राइजरे मयूरी की समस्ते प्रशंसा करुथिले, आदर करुथिले। वर्षा राणींकर से थिला सबुठु गेल्हा झियो, नयन तारा, दुख पासरा, माणिक झरा। मयूरीर आउ गोटे भौणी थिला, ता ना चातकी। से देखिबाकू मयूरी परी एते सुंदर नथिला कि ताठी एते गुण नथिला। सेइथिपई मयूरी की समस्ते प्रशंसा कला बेले से ईर्ष्यार जळी जाउथाए। मने मने भाबुथाए ए मयूरीटा स्वर्गपुररु कुआडे चाली जांता कि भारी भल होंता। दिनकर कथा, सुना रूपार छाउणी रे झलमल करुथिबा गोटे रथरे बसी मयूरी खेलुछि। एई समय चातकी आसी पहुंचिला। ताकू देखी मयूरी कहिला, तू एते दिन होला स्वर्ग रे काहे कि देखा नथिलु त, कुआडे जाइथिलु कि? चातकी तार फूल पका रुमाल रे मुह को पोछि पकई कहिला, म जीवी कुआडे जाइथिलि टिके पृथ्वी बुली देखिबाकू। तू बड़ भाग्यवती, पृथ्वी विषय रे अनेक कथा सुनिछि किंतु देखि नाही। तू कोन सबु सेठी देखिलु कहिलु मते, पचारिला मयूरी। चातकी कहिला, मु देखिली पृथ्वीटा खूब सुंदर, ए स्वर्ग ठार मध्य। एठी तो पारिजात बोली गोटिए रकमर फूल फुटे, तार सबुदिने सेई एका रंग आउ एका महक। मौली नाही कि ता स्थान रे नुआ कढ़ीटिए हुए नाही, किंतु पृथ्वी रे असंख्य असंख्य फूल नीति फुटे, नीति झड़े। विभिन्न रंगर फूलर महकरे तू बाटबणा होइजिबु। फूल जेमती सुंदर, फल सेमती रसुआल। थरे चाखिले ना से फल खाइबाकू तू 100 थर खोजिबु। वाह, से पृथ्वी तो खूब सुंदर। सेठाकर फूल फल संपर्क रे कहिलु। एथर सेठाकर सुख दुख, हस कांद आउ लोकंक संपर्क रे किछि कह, मयूरी प्रश्न कला। चातकी उत्तर देला, स्वर्ग रे जे माने रहउछंती से माने सिना निजको सबठार बड़ बोली भाबंती, किंतु सबठु छोट काम करंती से माने। तांक परी निष्कर्मा अलसुआ केउठी नथिबे, किछि काम नाही, धंदा नाही, बसी बसी खाली अमृत गिळिबारे लागिछंती। सब बेले खाली सोमरस पान करी नाच गीतरे मस्कुल। सेई एका चलणी, एका कथा देखि देखि बड़ व्यस्त लागुछि, किंतु पृथ्वी रे से कथा नाही। सेठी अछि सुख, पुणी सेठी अछि दुख, भाव अछि, अभाव अछि, हस अछि, ता पाखे पाखे कांद भी रहिछि। सेठाकार जनकर एमिति त्याग, एमिति साधना अछि जे देखले मन हेबो जे से स्वर्ग तुलना रे जेंति किछि नुह। सेठारे जन जनकर एमिति त्याग, एमिति साधना अछि देखले मन हेबो से तुलना रे ए स्वर्ग जेंति किछि नुहे। एठारे जेउ आनंद सेथिरे मलिनता अछि, विवशता अछि, किंतु सेठारे जेउ आनंद ताहा चिरंतन। सेठारे प्राणी माने जेउ दुख कष्ट जंत्रणा सब पांती से सब तांकर निजर सृष्टि। तो कथा सुनी मोर से पृथ्वी बुली देखिବାକୁ भारी इच्छा होछि चातकी। मु तो सेइति पई आस्थिली, चालुनु सांग होई पुणी थरे बुली आसीबा। कोन भाबुछु? अच्छा तू टिके रह, मु मां को पचारे। मोर तने केते गुडिये मेघडंबुर पाटरे फूल पकेइबाको अछि, के जाने मां छाड़िबे कि नाही। रथरु ओल्हेई मयूरी एथर सुना कंढेईटी परे ढळी ढळी मांक पाखକୁ चालेला। सब सुनी वर्षाराणी कहिले, दूररु तते सिना पृथ्वीटा सुंदर दिसुछि, किंतु जानु से पृथ्वीटा जेतिकी भल सेतिकी खराब। सेठारे कामना, बासना, लोभ, पाप भଳି केतेक निषिद्ध फल अछि, ଯାହାକୁ ଖାଇଲେ ତୁ ବିପଦରେ ପଡ଼ିଯିବୁ, ନିଜେ ନିଜର ଦୁଃଖକୁ ବରଣ କରି ଆଣିବୁ। ମയൂରୀ ମାର କଳାମେଘୀ ପଣତରେ ମୁହଁ ଲୁଚେଇ ଗେହ୍ଲେଇ ହୋଇ କହିଲା, ମୋ ସାଥିରେ ଚାତକୀ ପୁରା ଅଛି ମା, କେଉଁ ଫଳ ଭଲ କେଉଁ ଫଳ ମନ୍ଦ ସେ ମୋତେ ଚିହ୍ନେଇ ଦେବନି, ତୁ ଏତେ ଡରୁଛୁ କାହିଁକି? ବରଷା ରାଣୀ ଗେହ୍ଲା ଝିଅର ମନ ଆଉ ଭାଙ୍ଗି ପାରିଲେନି। ସେ ସୁନ୍ଦର ସୁନ୍ଦର କଳାମେଘୀ ପାଟ ଓ ଗହଣା ସବୁ ଦେଇ ମୟୂରୀକି ସଜ କରିଦେଲେ। ସେ ଶାଢୀ ଗହଣା ପିନ୍ଧି ମୟୂରୀର ନୀଳ କମଳ ପରି ଚେହେରା ଆହୁରି ଝଲସି ଉଠିଲା। ମାଙ୍କ ଠାରୁ ବିଦାୟ ନେଇ ମୟୂରୀ ଓ ଚାତକୀ ଏବେ ଦୁଇଟି ପକ୍ଷୀ ହୋଇ ପୃଥିବୀକୁ ଆସିଲେ। ଗେଲବସରିଆ ଝିଅକୁ ବିଦାୟ ଦେଇ ବର୍ଷା ରାଣୀଙ୍କୁ କିଛି ଭଲ ଲାଗିଲାନି।
ସେ ଅନୁଭବ କଲେ ତାଙ୍କ ହୃଦୟଟା ଯେମିତି ମହାଶୂନ୍ୟରେ ମୟୂରୀ ସାଥିରେ ଚାଲି ଯାଇଛି। ଏଣେ ମୟୂରୀ ଆସି ନଦୀ, ଝରଣା, ପାହାଡ, ପର୍ବତ ଦେଖି ଆନନ୍ଦରେ ଅଧୀରା ହୋଇ ଉଠିଲା। ସୁନେଲି ପ୍ରଜାପତିଟି ପରି ଡେଣା ଝାଡି ଝାଡି ଘାସର ଗାଲିଚା ଉପରେ କେତେ ନାଚିଲା, କେତେ ଖେଳିଲା, କେତେ ଗୀତ ଗାଇଲା। ଚାତକୀ ମନରେ ତ ମୟୂରୀର ଅନିଷ୍ଟ ଚିନ୍ତା ବସା ବାନ୍ଧିଥାଏ। ସେ ବାଟ ଖୋଜୁଥାଏ କେମିତି ମୟୂରୀର ସ୍ୱର୍ଗକୁ ଯିବା ରାସ୍ତାଟା ବନ୍ଦ ହୋଇଯାନ୍ତା କି। ଦିନେ ସେ ସୁଯୋଗ ତାକୁ ମିଳିଗଲା। ଯେଉଁ ଫଳକୁ ସ୍ୱର୍ଗର ପରୀ କିମ୍ବା ଦେବତା ମାନେ ଖାଆନ୍ତି ନାହିଁ, ସେଇଭଳି ଏକ ଫଳ ଆଣି ସେ ମୟୂରୀକୁ ଖାଇବାକୁ ଦେଲା। ମୟୂରୀ ତ ଏତେ ଛନ୍ଦମନ୍ଦରେ ପଶିନି, ଖାଇଦେଲା ସେ ନିଷିଦ୍ଧ ଫଳକୁ। ତାପରେ ସେମାନେ ଯେତେବେଳେ ସ୍ୱର୍ଗକୁ ଯିବା ପାଇଁ ବାହାରିଲେ, ଚାତକୀ ଉଡ଼ିଗଲା ସତ, କିନ୍ତୁ ମୟୂରୀ ଆଉ ଯାଇପାରିଲା ନାହିଁ। ଅଳ୍ପ ବାଟ ଯାଏ ଉଠି ସେ ତଳକୁ ଖସି ପଡ଼ିଲା। ଏଥର ସେ ଚାତକୀର ସବୁ ଚାଲାକି ବୁଝିପାରିଲା। ନିଜେ ତ ଅର୍ଜିଛି, କାହାକୁ କହିବ ଏ ଦୁଃଖ। ଭାଗ୍ୟକୁ ଆଦରି ସେ ସେଇଦିନ ଠାରୁ ପୃଥିବୀରେ ରହିଗଲା। ତେଣେ ଚାତକୀ ଯାଇ ସ୍ୱର୍ଗରେ ପହଞ୍ଚିଲା। ବର୍ଷାରାଣୀ ଆଖିରୁ ଲୁହ ଗଡ଼େଇ ବାଟ ଚାହିଁ ବସିଥିଲେ। ସେ ଚାତକୀକୁ ପଚାରିଲେ, ତୁ ତ ଆସିଲୁ ସ୍ୱର୍ଗକୁ, ମୟୂରୀ କାହିଁ? ଚାତକୀ କିଛି ନ ଜାଣିଲା ପରି କହିଲା, ମତେ କାହିଁକି ପଚାରୁଛୁ? ଯାଉନୁ ତୋର ସେଇ ଗୁଣବତୀ ଝିଅକୁ ପଚାରିବୁ। ମୁଁ ତାକୁ ଏତେ କରି ବୁଝେଇଲି, ସେ ମୋ କଥା ଟିକେ କାନକୁ ନେଲା। ଓଲଟି କହିଲା, ମତେ ଏ ପୃଥିବୀଟା ଭଲ ଲାଗୁଛି। ଏମିତିକା ସୁନ୍ଦର ପୃଥିବୀକୁ ଛାଡି ମୁଁ ଆଉ ଆଦୌ ସ୍ୱର୍ଗକୁ ଯିବିନି। ବର୍ଷାରାଣୀକୁ ତ ସବୁ କଥା ଜଣା। ଘଟଣାଟା କଣ ହୋଇପାରେ ସେ ସଙ୍ଗେ ସଙ୍ଗେ ଅନ୍ଦାଜ କରିନେଲେ। ଚାତକୀକୁ ଅଭିଶାପ ଦେଇ କହିଲେ, ତା ପାଇଁ ଯଦି ଏ ସ୍ୱର୍ଗରେ ଆଉ ସ୍ଥାନ ନାହିଁ, ତୋ ପାଇଁ ମଧ୍ୟ ସ୍ଥାନ ନାହିଁ। ତୁ ମଧ୍ୟ ଏହି ମୁହୂର୍ତ୍ତରେ ପୃଥିବୀରେ ଖସି ପଡ। ପାଣି ଟୋପେ ବିନା ନାନା ଦୁଃଖ ଯନ୍ତ୍ରଣାରେ ତୋର ଜୀବନ ବିତୁ। କିନ୍ତୁ ମୟୂରୀ ଜୀବନ ମୋର ଫୁଲ ଫଳରେ ଭରିଥାଉ। ସେ ସବୁରି ସ୍ନେହ ମମତାର ମୁକୁଟ ପିନ୍ଧି ସୁଖ ଏବଂ ଶାନ୍ତିରେ ରହୁ। ସ୍ୱର୍ଗ ପରି ପୃଥିବୀରେ ମଧ୍ୟ ସମସ୍ତେ ତାକୁ ଆଦର କରନ୍ତୁ। ମାଙ୍କ ପାଟିରୁ କଥା ସରିଛି କି ନାହିଁ, ଚାତକୀ ସଙ୍ଗେ ସଙ୍ଗେ ପକ୍ଷୀଟିଏ ହୋଇ ପୃଥିବୀରେ ଖସି ପଡ଼ିଲା। ସେଇଦିନ ଠାରୁ ମୟୂରୀ ଏବଂ ଚାତକୀ ପୃଥିବୀର ଦୁଇଟି ପକ୍ଷୀ ହୋଇ ରହିଛନ୍ତି। ମୟୂରୀ ସୁଖ ଶାନ୍ତିରେ ରହିଥିଲା ବେଳେ ଚାତକୀର ଜୀବନ ବଡ଼ ଦୁଃଖରେ ବିତୁଛି। ନଦୀ, ସମୁଦ୍ର, ହ୍ରଦ, ପୁଷ୍କରିଣୀ ସର୍ବତ୍ର ଜଳ ଭରି ରହିଥିଲେ ହେଁ ସେ ପାଣି ଟୋପାଏ ପାଇଁ ସେମିତି ବର୍ଷାରାଣୀଙ୍କର ଦୟାକୁ ଚାହିଁ ରହିଛି। ମୟୂରକୁ ଭୁଲି ନ ପାରି ଏବେ ବି କାନ୍ଦନ୍ତି ବର୍ଷାରାଣୀ। ତାଙ୍କ ଆଖିରୁ ଟପ୍ ଟପ୍ ହୋଇ ଲୁହ ସବୁ ଝରି ପଡେ। ଆଉ ଛନ୍ଦମୟୀ ରୂପସୀ ମୟୂରୀ ଏବେ ନୀଳ ଆକାଶରେ ମାଙ୍କୁ ଦେଖେ, ଆନନ୍ଦରେ ଆତ୍ମହରା ହୋଇଯାଏ। ପ୍ରାଣ ତାର ମତୁଆଲା ହୋଇ ଉଠେ। ସେ ଆରମ୍ଭ କରିଦିଏ ରିମଝିମ୍ ଉଦ୍ଦାମ ନୃତ୍ୟ। ଟୁପୁର ଟାପୁର ବର୍ଷା ବେଳେ ତାର ନୂପୁର ପିନ୍ଧା ନୃତ୍ୟ କାହାକୁ ଭଲ ବା ନ ଲାଗେ। শ্রোতা বন্ধু, এইটি শেষ হলা গল্প ময়ূরী। গল্পটি আপনার কেমতি লাগিলা কমেন্ট করে নিশ্চিত জনাইবে। চ্যানেল নূয়া হইলে সবসক্রাইব করা ভুলবে না। রহিলু, নমস্কার।